का हाल बा भाई लोग। भोजपुरी में तो आजकल बड़ी गर्दा उड़त है। तो चली ना हमनियों के कुछ गर्दा उड़ा दिहल जाओ। चलो भाई। पढ़ के उम्र बाटे कर देते पढ़ाई। काहे बाबू आज पूरा भोजपुरी हिली का। ऐसा सामान जब देह से चिपकतिया तो चिपका दो, पढ़ लिया बाद में। हमारा पतोहर जन प्यार के चढ़ाई। ना बाबू ना, तहरा किताब के पढ़ाई ना, इ खेत में टांग पर टांग चढ़ा के कोड़ाई करेला कहतिया। आ सुनो न, हई जवन कइलू ह तनी एक बेर और करबू। तनी एक बेर और करबू भौजी, कल कल। का मजा बा भाई, ऐसा झटका दे दिया कि देख के बूढ़ऊ के धोती खराब हो जाई। बाकी हमार चढ़ी के बारे में तो पता ना बा, बाद में देखा तनी। हाँ भाई हमरो इहे लागता। हरामी हो बेटा। लेकिन ऐसा ही चिपकल रहा तो भाई अब बचला का बा, खाली खोले के तो देरी बा। समझ रहे हो? आ ये है हमर जान, तहार आवाज सुने खातिर न तो हम कितना दिन से इंतजार करत रहनी हो। हमहू कुंवार बानी का, चला हमरा तो पता ना रहल। आ तूहू कुंवार बाड़ू? नहीं। अरे का भौजी, सब चूहा खा के आ बिल्ली चली हज के, ई कहानी तो सुन ही होखम लोगिन। गुड क्वेश्चन। आ शादी से पहिले अपना बॉयफ्रेंड से कितना बेर कोड़वा लेवली तो आ अपना के कुंवारे कहेली। बात तो सही है। का जमाना आ गइल बा भाई। बाकी छोड़ा उ सब, कुछ और कहे के चाहतारू? काहे हो जानू, गर्दा से जाम हो गइल बा का नाली। कोनो बात ना, टेंशन लेला के बिल्कुल जरूरत नहीं है। काहे से कि प्रेशर मशीन लगा के गर्दा हम उड़ा देता नहीं। अरे छोड़ा कबाड़े सबाड़े के बात कहबू नु तो पंपिंग सेट से ओमे पानियो गिरा देम, लेकिन ओमे बड़ा रिक्स बा। चलो करे जा। ना ना काहे से कि इश्क में रिक्स लेके अभी हमरा पापा बने के कोनो शौक नहीं खे। ना हो हमर जान, फिर कभी ट्राई कइल जाई। काहे से कि भेज या नॉन भेज कुछो ना खा सकेनी। लेकिन क्यों? आज मंगलवार हनु तो यही से उपवास बानी। ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ हाँ तो ले अंकुश के ले जा। तुमसे ना हो पाएगा। न तो तोहनियो लोग के जाए के बा तो चल जा। काहे से कि जान अब जवान हो गइल बाड़ी। गजब बेइज्जती है। तोहनी लोग के का लगता भाई लोग, मिलत तनी अगला वीडियो में। लेकिन जाए से पहले लाइक शेयर कमेंट कर दिया लोग, और चैनल के सब्सक्राइब कर लिया। मिलत तनी अगला वीडियो में। बाय बाय, टेक केयर।